नमस्कार, प्रणाम। मैं शिवजी कुमार। मैं आज अपना फेसबुक पेज पे लाइव इसलिए आया हूँ। आज मैं आप लोग को बताना चाहता हूँ कि भोजपुरी गानों के सुन सुन के मतलब इतना ख़राब लग रहा है कि हम भोजपुरी गाना कहीं 2-3 लोग या समाज के बीच में नहीं बजा सकते हैं। इतना लोग गाली देते हैं। लोग ये कह रहे हैं कि सिंगर लोग की गलती है, ऐसा ख़राब गाना क्यों निकाल रहे हैं। सिंगर लोग का कहना है कि पब्लिक लोग का गलती है। जब हमारा गाना सुनेंगे नहीं तो हम क्यों ऐसा गाएंगे। तो देखिए, आज इसी बात के चर्चा पे हमारे पास में चंदन जी हैं, बागी चंदन। इनका ही चैनल है, इनका ही नाम से चैनल है और इनका ही नाम बागी चंदन। आइए मैं उनसे जानना चाहता हूँ कि सिंगर में गलती है या पब्लिक में, सुनने वाले में। आइए मैं बात कराता हूँ। नमस्कार, प्रणाम। हम बागी चंदन पूरा भोजपुरिया समाज भैया लोग हाथ जोड़ के प्रणाम करता नहीं। तो हमनी के शिव जी भाई बानी, शिव जी राजा यहाँ के एगो एल्बम आइल रहे। भौजी होली में बैगनवे खातिर रुसल बाड़ी। इहो के अच्छा खासा सिंगर बानी। बाकी हम कहतनी कि यहाँ के जौन बात कहनी ही एगो कि अश्लील गाना समाज के अंदर नहीं जा सुन सकत। अच्छा, समाज नहीं सुनत तो एक व्यू कैसे जाता। 2 घंटा में 2 मिलियन व्यू पहुँचे वाला गाना बाड़ी सन। एकरा के हम प्रूफ करा दे का नहीं हो। आखिर नहीं सुनत तो व्यू कैसे जाता। तो एकरा में केकरा के दोषी कहल जाई। 1 नंबर राइटर के कहल जाई, 2 नंबर कि व्यास के कहल जाई, 3 नंबर आम जनता के कहल जाई, 4 नंबर स्टूडियो वाला के कहल जाई। केकरा के कहल जाई। ई हम शिव भाई से पूछम कि बताइए एकरा पर रउआ कैसे अश्लील कहतनी और अश्लील कहतनी तो एकर व्यू कैसे जाता। हम शिव भाई से जानल चाहतनी। तो शिव भाई रउआ बताई कुछ। देखिए, हमारा देखे से या हमारा विचार से सब सिंगर लोग के गलती बा। 100% गलती सिंगर लोग के इसलिए बा। सिंगर लोग कहता है कि दर्शक लोग के गलती बड़ी। हमारा गाना सुनता है, अगर एक खराब अश्लील गाना उनको लोग पसंद ना पड़ी तो ना सुनता लो। लेकिन हमार कहे के मतलब बा कि अगर 1 आलू, अगर 100 आलू के बीच में 1 आलू सड़ जाए तो 1 आलू के निकाल दिए, 100 आलू के निकाल दिए। ये बताइए, अगर हमारा वजह से बीमारी फैलता तो हमारा इलाज कराओ के चाहिए कि सब आदमी के इलाज करावे के चाहिए। रउआ सब बताई जा। चंदन जी रउरे बताई। अच्छा ठीक बा, रउरे बात से सहमत बानी कि 1 आलू सड़ल बा तो वो आलू के निकाल दिहल आ फेंक दिहल जाओ। ठीक बा, ये बात का हम मानत बानी, सहमत बानी। बाकी 1 बोरा में 50 किलो आलू कसल बा और ओकरा में बीच में 1 आलू सड़ल बा तो का एके आलू कैसे निकाल ले। वही सड़ल गलू के कुल्ही के निकाल के देखे के पड़ी का। हम गलती नहीं कहब, सबके निकाल के देखे के पड़ी कि कौन सड़ल भी है, कहाँ सड़ल भी है। ओकरा के निकाल के आ फेंकम आ ओकरा बाद बढ़िको आलूया के अगर ना ओकरा के सुरक्षित क के धरम तो समझे कि ओकर रस ओकरा में लागल बा आ उहो सरी उ निकलियो जाइनु तब उ सरी। अगर ओकरा के हिफाजत ना कइल जाई तो सरी। आ शिव भाई देखी, सबसे बड़ बात कि एमे सिंगर लोग के गलती नहीं है। ऐसे सिंगर लोग के गलती नहीं है। अगर आज कोनो राइटर सिंगर लोग के गाना दिहल छोड़ दे
तो सब केहू छोटू छैलिए ना कि अपने से गाना लिख के अपना ही गा दी। ठीक बा। आ रह गई बात कि आखिर उ जब हमने के सुनत तानी जा तबे तो उ अगिलो गाना निकालता, दूसर को तीसर को चौथो ऐसे कह के गाना निकालता कि ओहो हई गाना सुनला पर हई गाना बड़ा बढ़िया गावता राकेश मिश्रा, पवन सिंह, खेसारी लाल, तवधेश प्रेमी, अशोक मिश्रा। अभी अशोक मिश्र लेखा के बा आज तक अशोक मिश्र से केहू कह दे कि उलझन भइल बा। राउर बात सही बा, यहाँ के चंदन जी के भी बात सही बड़ुए कि यहाँ के कहे के मतलब बा कि सबके सुधरे के चाहिए। भैया कहे के मतलब हमार बा दोसरा के मत देखी, पहले अपना अंदर सुधार दे। पहले हम सुधरम, आ हम सुधार में ना करम तो दोसरा के कैसे सुधार बा। बस के बात पहले खुद के सुधरी, खुद के बढ़िया इंसान बनी। 2-4 आदमी कहे कि ना शिव जी बढ़िया आदमी हन, शिव जी बढ़िया कलाकार हन, बहुत बढ़िया गाइना ओह तरह के, तब दूसरा के सुधार करी। तो खुद अपना ही में जब कुछ नहीं खे रहुए में कोनो गुण नहीं खेल तो वो खुद के दूसरा के कैसे सुधारब। हम सारी से दीपक जी नमस्कार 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 दीपक भाई, संतोष जी देखी नमस्कार। अभी हमनी के फेसबुक लाइव वीडियो समझ जाए अखिलेश कि भाई नमस्कार। 445 आदमी देखा था। 445 आदमी के हम कहता कि भैया वो सब कमेंट करके बताई जा कि का शिव जी 2 नंबर मैं 1 नंबर, का हम 1 नंबर जोग बात कहले बनी तो 1 लिखम जा। अगर यहाँ के 2 नंबर जोग बात कहले तो 2 नंबर लिखम जा। ये मत सोचो कि 2 नंबर के आदमी हन ना, ये 2 नंबर के आदमी ना हन, आदमी 1 ग्रेड के सब बा। आ देखी रह गई बात कि 2 नंबर मजबूरी करावे, आ मजबूरी के नाम महात्मा गांधी। संगीता कुमारी केहू ना चाहे कि गलत रास्ता अपनाई, गलत काम करें। ठीक बा। आज के हमने के वीडियो अपने बा, हमने के एगो बात कहतन जा कि अब विदा लेता नहीं जा है ना। अब हमने के विदा लगा, लेकिन एक बात बता दी जा रहा सब कि केकर गलती बा, केकरा सुधारे के चाहिए। ई वीडियो वाला राइटर के, सिंगर के, आम जनता के। ई वीडियो यूट्यूब पर भी मिली, ई वीडियो यूट्यूब पे भी मिली। बागी चंदन चैनल के खोलम जा, यूट्यूब में जाई के लिखम जा बागी चंदन, उ खुली आ ओकरा में देखम जा कि का ई वीडियो में ऐसे कि उ वीडियो मिलबे करी, पक्का मिली। आ तनी एगो काम करम जा, कमेंट क के आ जरूर बताइम जा कि का ई बतिया सही बा कि गलती, आ लाइक जरूर करम जा। आ तनी मन तनी का दिक्कत बा, सब्सक्राइब करके यहीं से घंटिया है बजा देम तो का दिक्कत बा। आई सब लोगों से थोड़ा कॉमेडी बताए, यही पे थोड़ा हंसे वाला बात चुटकिला कह दी जा। अच्छा ये बताई जा कि अगर केहू मुर्गा बेचता, मुर्गा में बीमारी बा तो वो मुर्गा खत्म कर जाई कि खाए वाला के खत्म कर जाई, ये बताई। मुर्गा में अगर बीमारी बा तो मुर्गा के खत्म कर जाई नू, फेंक दिया कि सारे के फेंक दिया, ही बताई। अच्छा ठीक बा। रउआ कैसे बता सकतनी कि मुर्गा में बीमारी बा? केहू के पेट खराब भइल पहिले से आ मुर्गा बनल बा, कह कि मुर्गा हम खाई में 2-4 आदमी खैल, 3 आदमी ठीक बा, आ 1 आदमी के पेट झरता पहले ही तो पेट झरता तो का तो मुर्गा में बीमारी रहे, तोरे खातिर बीमारी रहे। सही बात बा, हंसे वाली बात नहीं के हमने के देख के सब हंसी जा, मत पहले बात सुन जा। ऐसे कि मुर्गा में बीमारी नहीं के, रुआ पेट में गड़बड़ी बा रुआ पेट में गड़बड़ी बा, हमनी के मत कही कि मुर्गा के गड़बड़ी बा। देख लीजा ई चैनल ये का नाम बा कि दर्शकों में खराबी बा, सिंगरों में खराबी नहीं खे। भैया ई बात सत्य है। हमार कहे के मतलब बढ़ुए कि अगर हमारा मुर्गा में बीमारी बढ़ुए तो हम अपना मुर्गा के ही मार दी, बाकी आदमी में का फैलावे के बा। लेकिन यहाँ के कहना बढ़ुए कि दर्शक में खराबी बा, कि दर्शक सिंगर लोग के गाना खराब। अच्छा तो हम कहते हैं कि शिव भाई के मुर्गा में रोग बा, मुर्गा के मारल था तो मार के ई बतिया कहानी की कहत कि फेंक हम की बनाई के खा जाई।
इहो बतिया कहे के चाहिए कि कहीं आके मार के खाए के प्लान में नहीं किनू खाऊं के प्लान में हमार कहे के मतलब बा कि जब सिंगर लोग खराब अश्लील गाना गावत तो उनका के मारी के खा जाइल जी ना ना मारी के खा जाइल यार ये दूर का नाम बा उनका के साइड कर दिया उनका पर बात उठावल जाओ अच्छा। नेविगेशन खराब गाना काहे निकालत हो। अच्छा भैया तो वो स्टेज पर माने लेडीज में डांस करता हूँ कि भैया धक्का साइड कर दिहल जाए बताइए हमनी के बानी जा कहाँ आगू बाण लोग कुछ जना मुंबई पहुँचल बाण मुंबई के करा बदौलत हमनी के बदौलत हमनी के पसंद के लिए बनी हमनी के भेज ले बनी जा ठीक बा अब हमनी के विदा लेतन जा बहुत समय हो गई से कि समझ कि बहुत कुछ काम बा वीडियो के थोड़ा भेज दें जा दूसरा के यहाँ शेयर कर दें जा लाइक सब्सक्राइब कर दें जा। नमस्कार जय हो बागी चंदन।